పూజా కర్మ సమారభే ఇట్లా ముక్కు పట్టుకొని కుడి చేతుని ప్రాణాయామ వినియోగ ఓం ఓం వాగం స్వహ మహాంజనహం తపాం సచండచూరణి మర్గో దేవస్వం ఇది యోజన ప్రచోదయాత్ మళ్ళీ అక్షంతలు చూసుకోండి మంగళే ముహూర్తే బ్రాహ్మణే श्वेतवराहकल्पे वैवशुन्दरे कलुगे प्रदोपादे धिम्बो दिव्यवदोषेवादे गण्डे मेरोदक्षिणे श्रीशैलस्तवाय प्रदेशे कृष्णा गोदावरी और मध्य प्रदेशाय क्रोधतां ब्राह्मणां हरिरसनिदो संवर्तमानिवर्गजान्तर्मणे शुश्रूषे विश्वापसनां समुच्चितक्षायने वृषदोपात् प्रभुद्वासम्यां शुक्लपक्षम्यां द्वादशम्यां शुभवासरे शुभनक्षत्रे शुभयोगे शुभकरणाय विशेषणं विशिष्टायां शुभतितो आम गोत्रोद्भवस्य चंडीश्वर गोत्रोद्भवस्य अवसर మీ అందరి పేర్లు చెప్పుకోండి रामपल्ली ग्राम निवासे भगत सिंह योजना नामधेयस्य आयुवारोग्यश्वर्याब्धस्तु मनोवांछितार्थ फलसिद्धिरस्तु इष्टकाम्यार्थ फलसिद्धिरस्तु सर्वे जना सुखिनो भवन्तु रद्वारा गणाधिपतिता नवरात्रोत्सवादि शुभ संदर्भे नवम दिवसे गणाधिपतिदेवता पंचोपचार पूजनं च करिष्ये बोलो गणेश भगवान की దండం పెట్టుకోండి महाकाय कोटि सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा ओम गणानान्त्वा गणपतिं नमामहे कविं कवीनापवस्सवस्वं ज्येष्ठायं ब्रह्मणस्पदान श्रवणोदिभिसिद्धसादमरद्विनाकस्वं नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि सुमुखश्चेकद गजाननः वक्रतुण्डश्वरवकर्णो हिरण्यस्कन्दपूर्वजा षोडशेतानामानि यत्प्रेत्युन्यादपि विद्यारम्भे वाचावृवेशर्केवतासङ्ग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्तस्सनजायते वरद्विनाकस्वामिभ्यो नमः आवाहयामि अक्षन्तकळवेश नमस्कारं చేసుకోండి నవరత్నఖచిత హీమదివ్య సింహాసనం సమర్పయామి పూతొండి జల్లండి అక్కడ గణేశాన్ని అనుకుంటే ఎవరనొకరు జల్లండి పాది ఉపాధ్యాయం హస్తయోగ్యం ఉపచారికం లోదక శుద్ధోదక స్నానం కొబ్బరికాయ ఉండండి ఎవరనొకరు शुद्धोदक स्नानानि स्नापयामि पूजयामि मायनेतपुराणि भूर्वारोपन्तपुष्पणे तदाष्टपुण्डरीकानि समुद्रस्य गृहाणि मे स्वारुमे श्यामदशां निम्बलितमे वरद्विनायकस्वामिदावनस्वात्मने फलोदक शुद्धोदक स्नानानि स्नापयामि पूजयामि द्वारान्तरादर्शां च उष्टाङ्गरीश्वरीं सर्वोदानन्दां योगवेसेयो वरद्विनायकस्वाभ्यो नमः गन्धान्धनं वस्त्रम् अक्षन्तలు తీసుకోండి ఓం अभिवसां ध्यान पूजमानां चन्द्रारण्यानुवर्तनादरो देवसोवाः वरद्विनायकस्वाभ्यो नमः वस्त्रादानति अक्षतान् सर्वपवित्रं यज्ञो भवितमरं पवित्रं प्रजापतिरसंवरस्तात् आयुष्मतिं शुभं यज्ञो भवितमनोस्तिजा वरद्भ्यो नमः अक्षन्तरकल वेण्डि उपवितान्तानि अक्षतान् समर्पयामि हरिद्रासूनानि कुङ्कुमविलेपं ददङ्ग पुष्पैः पूजयामि पूलदण्डवे पट्कं